अच्छा ले लइए तार मन बतला लइका लो सुनल के गीत फरमाइश कहता बड़ा सुंदर एगो शिल्पी राज गायिका रोली हो मार्केट में रोली है ना बाकी अब हो गइल बाड़ी कौन गीतिया गोलरली हो अर्जुन सिंह हमार मित्र अरविंद सिंह अरविंद सिंह हमारा मित्र अंबानी पुरस्कार दिल बनी बराती पक्ष में आयल बनी भोला दानी बनौले रही पद प्रतिष्ठा 4 चांद लगा रहे झारस जो बाल सैया जी लागस का बाल सैया जी बगली से निकाल सैया जी उड़ावस रुमाल सैया जी नदिया के पीछे जैसे नैया डोले ओ सही नदिया के बीचे जैसे नैया डोले वो सही मोर सैया डोले का जाने उनकर सैया खूंटा डोले रहले का डोले गलती ना कनी सही जी बारात का प्रोग्राम है लोग हमनी के कोई जना निकलल बड़े भोजपुरी सुधारे वाला भैया लोग मुहिम चलता में हमहू भाग ले बनी सुधारे वाला में भोजपुरी सुधारा जाए अच्छा कहाँ से सुधारल जाए बतावे के जैसे अभी है ना बलियारा तो ठीक हो हाजीपुर का और चल जा रामायण जैसे कहता रहो कि रघुकुल रीतो सदा चली आई तले 10 गो लइका लुंगी पर से धूरा झाड़ के खड़ा भइल बाड़े स घर चल ही तवा अब कुछौ ना गाई गलती कहता नहीं सही लालू बाबा ही गोड़ लगनी है बाबा अच्छा छठो भाई हमारे ड्राइवर साहब डेहरा से मित्र है फैन है बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामना बा हमनी के तो सांप छुछुनर के दशा हो गइल बा रामायण जैसे शुरू करता रहता सनायका लइको झाड़ के चल देवागा आइल बड़े कथा कहे रह जाओ लगले स्टार बने कथा कहता रहे लगले जानकार बने में बौरो कहता गलती कनी हो लयदारी का होता तो लइका लोग खुश बा अब बूढ़ऊ लोग हमसी झर ले चल हो पहले ठीक आ तो लंगड़ो खत्म है अभी उ लो चल ले तो हमने के तो चिन्ह ही में रात बीत जाता जान जाए बाकी हमने के निमनो गायब जातो वो गाड़ी सुनी ले अच्छा खूब निमन गावता नहीं गीत नु अगर प्रोग्राम लागतिया तो दू जना संगतिया लो जे अभियंता जी कहता है जब बैठ के ई लो होने जाई तो का बतिया कैसन गावता छोड़ा तो जे हमर संगतिया बड़े कहीं छोड़ो ना अरे छोड़ा हमर लांगड़ा सरवा कहीं जमा दे ई निमन का गोई तब के प्रसादी हो अब बाउर गोई तो कोई पीढ़ी भांगी लो कोनो तय नहीं करे बाकी सधेला भिखारी ठाकुर जी के कहल बात हमने की कह कब सधेला कब होइलो सधावेला ना महाराज कि ना उतना नॉर्मल लड़का उम्र के लोग तो नहीं करे बड़े दे हई बाड़ा अभी तोहरो ज्यादा बा और छोट लड़का जब गोनैया सुन के जाके सूत रहिलू भोरवा में हमने के जीव खटाला विनोद भैया हमने के जान जाई ले जा विनोद भैया हमरा देवेंद्र यादव जी साझा पुरस्कार दिले भाई लोग वो लोग के बहनी हो जाओ बहनी हो गए उ लोग भगवान रवा सबके बनौले रहे सौधेला कब हमने गाड़ी देहल के जानता नहीं भोरवा में विदाई लेके जब जाई ले जानू तो जिभिया कटाला तक की याद करता है बेरा तो अब याद करला भिखारी ठाकुर के गीत इलो जाके सूत रही दुगलवा सुन के बुरा के मत मानी भोरे बाबूजी उठले बुढ़ऊ टिंकुआ रे पिंटुआ रे भाई गाय ना पर नहीं बनाई तो बूढ़ियो कहता रही कि आज रौरे बांध दी का है सुतल बा सुतल बा ई बरले सुतल बा कहां गइल गोनो सुने अरे के के लंगड़ा के कब बजे 4 बजे 4 बजे 1-2 घंटा सुन के ना जाला हां भोरे ले लंगड़ा ले गाड़ी बनाओ जिभिया कटाला जान के सेवा दे रहल बा गलती करनी हो पूरा निया भिखारी चाहे कहल बात रहा इतना नई नवेली सुंदरी सुंदरी भाई का कर बोलो का
खान पान बदल दिलो अभियो से कहता नहीं भैया अगर ढेर दिन जिए के बा निमन से जिए के बा तो शुद्ध भोजन तेल मसाला कम खाई लो मांसो मछली खाता तेल मसाला कम न तो ऐसे घर घर बीमारी देखता नहीं बने कोनो ऐसा घर नहीं खे अरे स्टाफ पानी ले लो हो जा दे दी हो जा गर्दा हो जाए 40 रुपया से हो जा दे दी बोलो का तने भर प्रणाम करने हरवा हमारे के दे अब हम लेवल लायक हो गेल बने पैदल चल के बानी तो है भेटाला तो मिली न तो हमरा जाई जे उतना हमारे के दी दे दी के हमारे के दी जाई भगवान वा के बनौले रही कौना पक्ष से बानी बारात कर सके एजा से याद पर जाई ससुराल हो दिमाग पर लोड मारी ना साई एगो पियो को भट्टी में बैठ कर रोवत रहे दुल्हे राजा एगो हाफ पी गई फिर दूसर नीब खोल ले बा जानू मैनेजर से ना खे पाइल भट्टी के आके कहले भाई साहब इतना पी रहे हैं कहले कि ओकर गम में जान जाता केकरा गम में नाम बताई हमर जान रहली छोड़ के चल गई अब पेक चढ़ावता का नाम रहे तो वो कहता कि रे सरवा वही पर से वही नहीं याद पता नहीं कि नामवा का रहे जनन हो जाला एगो तो पियोकर छत पर चढ़ गई रहे घूमते घूमते छत पर से आगे गिर जाता दो तीन गो सवांग दौड़ लुका भइल हो धीरे धीरे उठाता का भइल भाई हम का जानते नहीं जब पहले से का होता हम तो अब के ऊपर से नीचे आए नहीं है हमरो को बताओ लो जब पहले से का होता आवा है कौन जानी आओ तोहरो को होता नहीं खान पान कंट्रोल कर दन तो घर घर बीपी शुगर का मरीज हो गए बड़े घर घर कौन घर बताई तो